जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। आप लोग बताइए जवनिया में घुल लाग जाए। जी हाँ भैया, रितु सिंह और खेसारी लाल के जोड़ी वाला ये गाना जौन की बहुत ही बेहतरीन सॉन्ग बाटे और ये बाकी फिल्म के गाना हटे और बहुत सुपर डुपर हिट गाना बा। ये 52 मिलियन यूट्यूब पर क्रॉस कर दिला बा, यानी 100 मिलियन के तरफ बढ़ चुकल बा। आप लोग बताइए कि रितु सिंह संगे एक और खेसारी लाल यादव जी रिकॉर्ड बनैले बाड़े जौन की गाना बाटे लगा के फेयर लवली। जी हाँ भैया, लगा के फेयर लवली जौन गाना बाटे बहुत जल्दी 65 मिलियन ओकर व्यू हो चुकल और बहुत जल्दी 100 मिलियन व्यू के तरफ बढ़ रहा बा। और लगा के फेयर लवली के 2 बार डालल गए, एगो शॉर्ट वीडियो एगो फुल वीडियो। शॉर्ट वीडियो भी 62-63 मिलियन व्यू क्रॉस कर गइल बा और फुल वीडियो 65 मिलियन व्यू क्रॉस कर गइल बा। तो बानो रितु सिंह जी और खेसारी लाल यादव जी के जोड़ी वाला जबरदस्त गाना और ये जोड़ी मिल के जबरदस्त रिकॉर्ड बनेले वाले एक खुशी में आप लोग खेसारी लाल यादव जी, रितु सिंह जी और गाना के पूरे टीम के जेमे कोरियोग्राफ करे बड़े जे डायरेक्ट करे बड़े फिल्म के और पूरे टीम के आप लोग बधाई दी जा। नीचे कमेंट सेक्शन में लाइक शेयर कमेंट करी जा और आप लोग खातिर मेहनत करेनी अपन भाषा में आप लोग के न्यूज लेवनी समाचार लेवनी। तो हमरा के भी थोड़ा सपोर्ट करी जा, सब्सक्राइब करी जा। सब्सक्राइब के बाद घंटी वाला बटन जरूर दबाएं ताकि आपके सबसे पहले खबर मिलत रहे। लाइक शेयर कमेंट करी जा। जय भोजपुरी, प्रणाम।